पुलिस प्रशासन धैले बा। अरे हमार नामवा ध देबू तो प्रशासन ना छुई। हाँ रंगदारी तबले चलत रही जबले कबूतरा नाम हुई। अरे लात जूता तो केतनो खात रहे लेकिन रंगदारी करे जात रहे। का हो जेबी भाई हमारे गुरुजी परम सदे आदरणीय गुरुजी नमस्कार। राउर दर्शन पाके तो हम आनंदित हो गए। कैसे हो शिष्य? आनंद में है प्रभु। अजान तनी राउर हम बहुत बड़का फाइन हुई रुआ के हम अपना दिल में रख ले बनी। दिल में कोई तो सीना चीर के दिखा दी। अरे दिल में लेके ना पेट में लेके चला था ठीक से चेक करो। दिल में जगह कहाँ बता रहा। देखो अभी हमारा दिमाग अपसेट बा। ऐसे ही हमारा रंगदारी वाला काम में बहुत रहल बा। हाँ हम जानो तानी कि हमरा लगे पेट बा। अच्छा हमार दिमाग अपसेट अभी हमारा गुरुजी से बतियावे दो। बैठो शिष्य। धन्यवाद गुरुजी। और बताओ कहाँ कहाँ नाम पर काम कर लेते रहो? काम तो चारों तरफ चलता गुरुजी। चलो तना बस मजा आ गइल बा। अब रउआ आ गई नीनू मन एकदम जय जय हो गई। हमनी के समाज टाइट। हर की झारखंड कोयला माफिया यूपी के हर जवान माल माल हो करे जा। हई बिहार बालू माफिया के खदान हो करे जा। जियो राजा जिया कहाँ से लात गई हो? लात खा के नहीं आइल बाबू। हाँ ई तरह ना बुझाई। हाँ हमनी के रंगदार के ये स्टाइल हो। हाँ रंगदार बनल आसान नहीं खे का गुरुजी। जी रंगदार बनल आसान बा। ई का जान हाँ गुरुजी जब से रुआ शरण में हम आइल बानी बुझ जाई जे पूरा जिला जवार में नाम कमाइल बानी। हाँ हर चौक चौराहा चट्टी पर हिक भाव पिटाइल बनी। तुम्हार मजाक उड़ावत रहो। रंगदार बनल इतना आसान नहीं खे बबुआ। आ एगो बात और जान जा तारा घर में जितना साइकिल ना हुई वो से ज्यादा मोटरसाइकिल तो हमार थाना में जमा बा। तो चोरी के मोटरसाइकिल ले तो थाने में नहीं जमा हुई। कुछ दिन पहले इहो जमा रहा थाना में। अभी बेल पाइल बारे बाहर। ए मर्दे तू का जानता रहो रंगदार के या नेता के एगो गोर जेल में या एगो गोर समाज में रहेला का गुरुजी? एकदम यू आर राइट। या चला जी गुरु। खैनी उनी खात रह के ना कोई नहीं तो हम ना खाई तो हमरा बुझाला पराने संकट हाँ गुरुजी। खैनिए तो घींचत रही। हमरा तो एकदम कंटिन्यू रहो एक तरफा रहो। एकदम गुरुजी एकदम। रंगदार के बारे में हमेशा ही निगेटिव बात बतियाला मर्दा। हमारा बारे में तो आउर रंगदार के परिभाषा जानता रहो? रंगदार के परिभाषा हाँ बताओ तो। देखे जानो रंगदार के परिभाषा जानो भाई एकदम टाइट रहेला। हाँ औकाल एकदम अब फिल्म के नियन फाइट रहेला। गिरोह के जे सरदार तब जाके आदमी रंगदार हो जाला। वाह चला वाह। केहू आंख उठा के नाता केला दुश्मन थर थर कांपेला। बच्चा बच्चा जब नाम चिल्लाला तब जाके आदमी रंगदार कहाला। रंगदार कहाला। रंगदार कहाला। यस चला बैठो। हम तार ऐसा रंगदार खातिर कुछ बनैले बनी। ये तो बोलो ना डरात के और परिभाषा सुनो। सारा पैसा कोर्ट कचहरी में दियाला। सारा पैसा कोर्ट कचहरी में दियाला। घर के लोग नून रोटी खाला। भरारी बेच के बुलेट किनाला तब जाके तारा ऐसा आदमी के रंगदार कहा। तारा तो हमार बढ़ोती ना कहियो नीमन लागल बना लागी। जानता नहीं पाखी जी ये आदमी कहियो हमरा के स्वीकार ना करी। ये आदमी हमरा के कबो ना करी स्वीकार। ए पाखी जी रउआ कली हे रंगदार से प्यार। गुरु जी का हो रउआ एगो प्यार भरल तनी ऐसा गाना गा दी कि हम आ पाखी जी ठुमका मार मार के एकदम अपन प्रेम में मशगूल हो जाई। अरे वाह अब प्रेम करबो तू रंगदारी छोड़ देला। रंगदार के प्यार के बारे में तो लिखे जानत। आ पाखी जी तनी हमरा बात पर केयर करी। पाखी जी तनी हमरा बात पर केयर करी। हमरा टूटल दिल के तनी रिपेयर गुरुजी की जय।
बापूजी प्लीज कम ओह माय गॉड प्लीज गुरुजी तनी गाइड हुआ तले हम पाकी जी के लिए आवत प्लीज गुरुजी गुरुजी हमार रंगदारी वाले भरोसे और तनी एगो गाना हो जाओ यार हम पाकी जी ठुमका लगा के हर की रात भर नचाई बुरे सोनर की हर की रात भर नचाई बुरे पतर की हई बिहारी रंगदा हई बिहारी रंगदा रात भर नचाई बुरे हर रात भर नचाई बुरे पतर की तो हई मरद रंगदा हई मरद रंगदा एगो ना दी कि इनकरो दिल आ गुरुजी देखी ना हमर पटीदार के जरूरत हाँ तो भैया कबूतर जी जा घड़ा बा भौजी जब देखिए तब तहार उपाय होई हाँ नाचो नाचो सारा रिकॉर्ड होता सब रिकॉर्ड करा होता क्या टेंशन नहीं रिकॉर्ड करता भाई अरे टेलीकास्ट हो जाए रिकॉर्डिंग बंद हो जाओ भाई हाँ टेलीकास्ट हो जाए अरे ना हो हम माने न छोड़ कौन दी हमारे रहते मैंने बड़ा मारे ली हर घर के हाल इहे बा बहुत करके हाल जो गुरुजी अपने किया ठीक मानू हमारा है तो जय जय बा भाई बाहर में तो हम लोग जय जय बा ये भैया रंगदारी गाना तो हो गई एगो रोमांटिक गाना हो जाओ रउआ से तो इहे नहीं बारे ना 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 हर किले बुना देबू बात जान जाई टोला शराब से खराब नशा लड़की के होला ढेर ना नाती के बेटा इहा तहर नाच गाना होता उहा सारा पारी दूध पी गई साथ में अरे बाप रे बाप देखिए कनी ई हमर फतार के का हो गई जान बुआ ना मार देला को हमरा तो पोते ना रोलो रे दाता कि हमर मेरा हमरा के इतना प्यार करेले मैना तू हमरा से इतना कम प्यार करेले ए हट हम तरह से प्यार ना करीला हम तो ई सोचतनी कि हमरा मारे वाला जगह पर तारा कौन मार देलो अरे भौजी तो इतना टेंशन का ले बारू मोय 2 बीघा के तो पीठ भरले में मारा कूटो वही पधा के ओकरा बात पर ध्यान मत ले जा, ले जा। ए चला घरे तेरा बिना ऊँट के कोसी भरतनी एकदम मुसर से एकदम ठीक बा चलो घरे उसर पीठ पर एकदम कूट देवे के भले जा अच्छा तोरो घरवा हम देखिले का होला Doce pia do show